बीते काल कर दिन ही माल ब्लॉक कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का जनरल सेक्रेटरी बबलू माझी जी निर्दलीय से उम्मीदवार के रूप में जे नॉमिनेशन भय रहे, ओकर बाद में ही आज हम मने यहाँ पहुँच जाए अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का सहायता केंद्र में और हम के बीच में उपस्थित हैं बबलू माझी जी। तो हमरे मने डायरेक्टली हम मने क्वेश्चन में जाब जे कि हमें जाने के चाहिए जे अचानक से जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर जे यहाँ कर मेंबर होते हुए भी अचानक से उम्मीदवार के रूप में नॉमिनेशन रौरे भरली, ऐसा काले? जोहार, मैं बबलू माझी और आज जे पश्चिम बंगाल में जे विधानसभा इलेक्शन चुनाव हो जाते और वही लेके हमरे का माल बाजार भी एक विधानसभा क्षेत्र पड़ेला और ई विधानसभा क्षेत्र कर मैं एक वो नागरिक और एगो वोटर होए के नाते मोके हक बनल कि ई जे विधानसभा का जे इलेक्शन होते, जहाँ पे एक अच्छा कैंडिडेट के रूप में नाम प्रार्थी घोषणा कर लेके हमें उम्मीद के रही कि हमरे इस बार जे हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले टीएमसी गवर्नमेंट के हमरे सपोर्ट करते आओ थी 2011 के बाद में, इस बार भी करो के हमरे मन बनाए रही। लेकिन कैंडिडेट के नाम जे घोषणा होला, जेकर से हमें नाखुश होली, एहे ले कि हमरे विगत 6-7 महीना से ही हमरे कैंडिडेट के लेके हमरे आवेदन कर रही कि इस बार नया चेहरा हो और माने अच्छा एक तो एजुकेटेड पर्सन हो, जेकर से हमर इचमाल क्षेत्र के लेके डेवलपमेंट काम कर लेकिन करवाए के। तो मैं रौरे मन के भी एक ठो क्लिप देखाए चाहूँ, जेकर में श्री तेज कुमार टोपो जी कहला कि माल ब्लॉक कर जे आदिवासी विकास परिषद है, उकर कोई भी मेंबर बबलू माझी के सपोर्ट नहीं करेगी। बबलू माझी माल कॉन्स्टिट्यूएंसी में जे खड़ा है निर्दलीय कैंडिडेट के रूप में, तो खड़ा हो के सकेला, वो संवैधानिक अधिकार है। लेकिन सवाल यह है कि विकास परिषद कर लगिन हम तो पेपर में पहले ही हम कह दे कि दीदी के समर्थन करे थे और जे तो दीदी आदिवासी मन लगिन जब से वो मुख्यमंत्री बने, तब से एक सहानुभूतिशील दिल रह रहे और वो आदिवासी मन लगिन बहुत कुछ कर रहा, जे चीज़ ओकर आगे वाम फ्रंट समय में नहीं हो। और दीदी जे पश्चिम बंगाल का आदिवासी मन लगिन जे करा थे, वो चीज़ दूसरा दूसरा स्टेट में भी नज़र नहीं आवेला। सभी कोई कोई कहे ना कि पश्चिम बंगाल का जो मुख्यमंत्री है, वो आदिवासी मन लगिन बहुत कुछ करा थे। यहाँ बबलू माझी खड़ा हो है, वो अपन निर्दल के रूप में खड़ा हो खे सकेला। एकर में विकास परिषद कर कोनो योगदान नहीं है। सदस्य जरूर हके, लेकिन हमके तो सिर्फ माल बाजार देखे के न नहीं, सारा पश्चिम बंगाल में खन लाखों आदि आदिवासी मन हैं। ये आदिवासी समाज का तो हमरे के का चिंता करे का है। तो अगर दीदी के हमरा समर्थन नहीं करीला, तो वो जे हमरे लगिन इतना करा थे आदिवासी मन लगिन, तो एक प्रकार से गद्दारी करे हो जाई ना। ते चलते हमरे कभी नहीं चाहब। तो एकर मतलब है कि बबलू माझी भी गद्दारी कह रहे? नहीं, वो गद्दारी नहीं कह रहे, वो अपन काल के गद्दारी हुई, काहे कि वो अपन व्यक्तिगत आधार पर वो खड़ा हो के सकेला, वो कॉन्टेस्ट करके सकेला। तो एक आखिरी बात जाने चाहबो जे कि एखन पूरा जो पश्चिम बंगाल का विकास परिषद जे दीदी के समर्थन करत है, ओकर बाद में बबलू माझी निर्दलीय से खड़ा है, तो कि आने वाला दिन में बबलू माझी सदस्य रही कि नहीं रही? ना, सदस्य रही कि नहीं रही तो आगे का दिन ही बताई। हाँ, यदि वो चाही तो काहे नहीं हो सकेला। लेकिन बात यह है कि एखन वर्तमान समय में हमरे हमरे दीदी के ही समर्थन करे के लिए अनाउंस जब कर चुकी, तो हमरे के का करब हमरे। लेकिन तो हमके तो खाली बबलू के अकेला देखे के नहीं, हमके पूरा आदिवासी समाज के देखे का है। दूसर दूसर कॉन्स्टिट्यूएंसी में, दूसरा इलाका में जो आदिवासी मन है, उ मन का कर चिंता नहीं। वो तो विकास परिषद तो दीदी के जब समर्थन कराते, तो बबलू के समर्थन कर कर सवाल ही नहीं उठेला। एकर बारे में का के चाहिए? आदिवासी जितना भी समाज का रहा है, माल बाजार क्षेत्र में जितना भी बाशिंदा हैं, आज विकास परिषद कर जे हमरे कर वर्किंग प्रेसिडेंट श्री तेज कुमार टोप्पो जी, उमन संगठनिक कह के सके ना, उकर लेके हमके कोनो कहे के न के। लेकिन हमनी जे ग्रास रूट में जे काम करिल, ग्रास रूट में हमरे जे आदमी ले जे भी काम करीला, उकर से हमके लागेल। और आज जे लेखे जे कैंडिडेट मन के लेके जितना भी वोटर हैं, जे माल ब्लॉक क्षेत्र कर सब कोई नाखुश हैं, उमन नया चेहरा खोजत रहे और हमनी भी चाहत रही कि नया चेहरा हो, तो हमरे आशा कर ली दूसरा काले हम ही नहीं खड़ाइल। और हम जे आज जे भी डेवलपमेंट के लेके माल बाजार क्षेत्र में जो दरकार है, जे चीज़ आज नहीं होए के सही, जे एक एमएलए 10-10 बेर रही के भी नहीं करे पाए रहे, तो से ले ई बेर अभी और 5-15 साल के मौका देख नहीं चाहिला, से ले हमरे नॉमिनेशन फाइल कर ली और हमने के उम्मीद है कि हमें के फुल सपोर्ट मिले और हमें जीतो भी। जैसन कि ममता सरकार के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद सपोर्ट करेला, तो रोरे मने टीएमसी से, तृणमूल से ही इके काले डिमांड नहीं कर ली कि आने वाला दिन में कुछ चेंजेस हो के? हमने 6 महीना पहले ही हमरे कर तृणमूल कांग्रेस कर जो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट किसान कुमार कल्याणी जी के हमरे लिखित रूप से जनाई रही। हमरे माल बाजार कर कम्युनिटी हॉल में ही एक मीटिंग हुई रहे, जहाँ पे हमरे के स्टेट प्रेसिडेंट भी रहा है। वह सीन हमरे कही रही कि हमरे के नया चेहरा लागी और आदिवासी कैंडिडेट होए के चाहिए और नया चेहरा लागी के हमरे बताए रही। लेकिन ओकर बावजूद हम देखली कि जे 10 साल से एमएलए आहे, उखे ही देवल गेलक, इसलिए हमें नाखुश है। श्री तेज कुमार टोपो जी कर एक और बात कहना है कि अगर नॉमिनेशन भरे के रहे तो ओकर से पहले रेजिग्नेशन लेटर देवे के रहे, यहाँ के यहाँ से इस्तीफा देवे के रहे। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का जो भी पद है, ओकर से इस्तीफा देवे के बाद में नॉमिनेशन भरे के रहे, लेकिन ऐसा नहीं करलक, तो इकर लेकिन का के चाहिए? रिजिग्नेशन तो मैं तो कोई पॉलिटिकल पार्टी से नहीं खड़ा हूँ, मैं इंडिपेंडेंट खड़ा हूँ, मैं कोई दल से नहीं खड़ा हूँ। और इंडिपेंडेंट कैंडिडेट जो भारत का संविधान कर मैं ये भारत देश का एक नागरिक है को और जे मोके अगर पसंद नहीं आवत है कैंडिडेट, तो मोके हक बने मैं केखो ना केखो तो वोट देबो या मैं भी खड़ा सकबो। तो उस लेखे निर्णय के कि मैं खड़ा लो। और रहा बात पद से इस्तीफा देवे के, लेकिन तो मोके अगर देवे के पड़ी तो मैं जरूर देबो। अच्छा, अब हम बात करब जे उम्मीदवार कर ब्लू चिक बड़ाई कर बारे में, तो ओकर 10 साल रह चुकलक, अचानक से फिर ओकर विरोध में खड़ा जाए, ऐसा काले कि का काम नहीं कर रही हैं कुछ? जे हिसाब से एक विधायक के माल ब्लॉक के डेवलपमेंट करे के लिए काम करे के रहे, वो हमरे नहीं देखे के पारली। और आज बगान क्षेत्र देखो, बस्ती देखो, हमरे के माल बाजार में 12 गो ग्राम पंचायत है। 12 गो ग्राम पंचायत में हमरे कर कोई भी ग्राम पंचायत में ऐसा कोनो डेवलपमेंट न के। आज जाके देखा डमडिम ग्राम पंचायत के, देखा पंचायत कर का अवस्था है। आज बाकराकोट ग्राम पंचायत के जाके देखा, वहाँ का अवस्था है। वहाँ तो इवन हमन कर जो आदिवासी जो प्रधान है, से के बैठक तक नहीं देवे ना। आज चल जाप हमें राजाडंगा चेंगमारी जीपी, आज लाटागुड़ी जाप, हमरे क्रांति जीपी जाप, तो हुने कर भी बदला अवस्था है। आज देखो ना एजुकेशन कर हियाँ कर समस्या के देखो, आज एक ठो भी हियाँ एकलव्य स्कूल नखे, आज एक ठो नवोदय स्कूल नखे, एक ठो मॉडल स्कूल तक नखे हमरे कर माल बाजार में। जे हमरे कर जे आज आदिवासी मन के लिए बहुत सारा एजुकेशन के लिए प्रावधान है, लेकिन एक ठो भी स्कूल हमने माल ब्लॉक में नहीं पाही, जेकर से हम कर डेवलपमेंट। आज स्पोर्ट के लेके अगर बात करबो, स्पोर्ट एकेडमी हम कर यहाँ बहुत पहले से डिमांड कर रही है, वो भी नखे। आज सेवक ब्रिज कर अवस्था बहुत खराब है, उकर लेके कोनो एमएलए आवाज़ नहीं उठाए के लायक है। आज हमरे का जमीन का पट्टा है, मिनिमम वेजेस है, बहुत सारा हमरे का समस्या है, जे चीज़ आज हम देखे के नहीं पारली, जेकर लेके हमरे नाखुश होली।